حياكم زوارنا الكرام، مرحبا بكم في إكسبو 2020 دبي. नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। आज फिर हम हाजिर बानी वीडियो लेके। ये वीडियो दुबई एक्सपो से हटे। गिटार के आवाज़ के बाद रुआ सबके ये बात के अंदाज़ा हो गई हुई कि ये स्पेन के पेवेलियन है। बड़ा ही अद्भुत पेवेलियन रहे। ये पेवेलियन के आर्किटेक्ट रहले अमान कैनोवस मारूरी। ये पेवेलियन के डिज़ाइन जोन भइल बाटे तौन तापमान से नियंत्रित बाटे। माने बिना कोनो आर्टिफिशियल व्यवस्था के ये पेवेलियन के अधिकतर हिस्सा जोन बाटे रेगिस्तान मतलब डेजर्ट के देख के अथी बनावल गइल बा। सामने जोन रुआ सब देख रहल बानी ये डायनामो है, विश्व के सबसे बड़हन डायनामो में से एक। ये डायनामो से पहले जोन हिस्सा आइल हटे तौन भाषा से जुड़ल जोन बटे स्पेनिश लैंग्वेज आ ओकर प्रभाव, ओकर क्षेत्र, दायरा आ विश्व के बाकी भाषा सबके बारे में बतावत उ जानकारी रहलटे। डायनामो के एगो अलग डिज़ाइन बा। आ स्पेन पेवेलियन के जोन थीम रहे तौना के नाव दिहल गए रहे इंटेलिजेंस फॉर लाइफ। तो स्पेन पेवेलियन ए बात के कह रहल बा द स्पेन पेवेलियन एम्स टू बिकम एन एग्जाम्पल ऑफ इंटेलिजेंट क्रिएटिविटी कैपेबल ऑफ यूनाइटिंग पीपल around sustainable projects in the field of science, technology, production, education and art. शिक्षा, कला, तकनीक, विज्ञान ये सब के माध्यम से विश्व के लोगन के जोड़ के राखे के एगो प्रयास इस पेवेलियन के मोटो रहे। तो डायनामो रुआ सब देख रहे बनी विज्ञान के तकनीक के बड़ा ही बेहतरीन उदाहरण स्पेन के पेवेलियन में रहे। भाषा से जुड़ल जानकारी, विज्ञान से जुड़ल जानकारी, एंटरटेनमेंट में गिटार के रुआ देखबे के नहीं हटे। गिटार के म्यूज़िक कितना बेहतरीन तरीका से हम लोग बजावत रहल लो। डायनामो के बारे में जानकारी दिहल बा। आज जब हमनी के डायनामो से आगे बढ़ब जा, डायनामो के आनंद लीही। जब डायनामो से आगे हमनी के बढ़ब जा तो जो नया तकनीक जोन की चर्चा में बाटे इस समय हाइपर लूप ओ के देखब जा। तब तक आनंद लीही डायनामो के, फिर हाइपर लूप देख। डायनामो के बाद हमनी के चलते नहीं जोन वीडियो में दिखाई दे रहल बटे ई है हाइपर लूप। हाइपर लूप के रुआ सब नाव सुनते हो खब 2030 के एजेंडा बाटे। 2030 में स्पेन हाइपर लूप लॉन्च करे जा रहल बा। सस्टेनेबल जोन सोर्स बाटे वही चीज़ के लेके इस हाइपर लूप के तैयारी बाटे। हाइपर लूप के इंटीरियर देखी सब है, हाइपर लूप के एक्सटीरियर देखी, बहरी से भीतरी से एगो मॉडल जोन बाटे एजुगा स्पेन के पेवेलियन में देखे के मिलल। तो हाइपर लूप जोना के बात हो रहा बा बहुत स्पीड वाला एगो ट्रांसपोर्टेशन खातिर एगो ऐसा व्यवस्था जोना से रुआ बहुत
लंबा दूरी के सफ़र बहुत कम समय में कर सकेनी। तो ये हाइपर लूप हटे। हाइपर लूप के अंदर के हिस्सा देखी, बाहर से भी रुआ सब वीडियो में देख सकेनी। बाकी ये पैवेलियन के टनलिंग, लाइटिंग जौन एकरा में टेक्नोलॉजी बटे वो चीज़न के ये वीडियो में रुआ सब देख सकेनी। तो ई स्पेन के पैवेलियन हटे। हम फिर हाजिर होखब एक्सपो के कुछ वीडियो लेके जो उनके हमारा लगे अभी पा आ कुछ और भोजपुरी से जुड़ल वीडियो लेके। तब तक इजाज़त दी। प्रणाम। जय भोजपुरी। Je vais lâcher après.